वक्त हुयो जो तुझे लाए भी परेशान थियास। यकीन करे तुखे भी एलाज कयास। हाणे शर्म थींदो आहे त काश ये एलाज में तू भी तोखे न कयां। खैर वो दिन भी जरूरी था जेको अॼु ॾींहुं आहे न। अॼु चवे तो त कहिड़े काफ़र सां फाथल हुए जंहिं काफ़र खे क़दुरु ई तुंहिंजो कोन हुयो। है मां चवंदो आहियां दोस्तो, जंहिं इंसान जी आॾो तव्हांजो क़दुरु न आहे न, तव्हां उन्हनि खां ग़ाइबु थियो, कुझु वक़्त जे लाइ पाण खे ज़ारी न कयो। मूंखे अल्लाह जी इज़त जो कसम आहे, अॻिला तव्हांखे लिया पाए ॻोल्हींदा। जीअं तव्हां न मिलंदो त तव्हांजे दोस्तनि ताणी पहुचंदा, तव्हांजे दोस्तनि खां तव्हांजा हाल वठंदा। यकीन नथो अचे, आज़माए ॾिसजांइ। है जंहिं वक़्त में तुंहिंजे लाइ असां परेशान हुयासीं, उहो वक़्तु तोखे तकबर ऐं अना में वठी वियो। हाणे असां चऊं था तुंहिंजी शिकिल बि साम्हूं न अचे, तोखे वरी असांजे लाइ अंदर में मोहबत जो ख़्यालु जाॻियो आहे। हाणे फ़ाइदो को बि न आहे। जेको आईनो टुटी पवंदो आहे न, भले उनखे जोड़ण जी कोशिशि कर, पर उहो मज़ो न ॾींदो आहे जेको पहिरियों मज़ो ॾिए पियो।